वो फनी पोइट्री है, लेकिन मैंने नहीं लिखी है। तो मेरी सुसराड़ जाण की तैयारी थी, our dress मेरी सब तै न्यारी थी। मेरी सुसराड़ जाण की तैयारी थी, our dress मेरी सब तै न्यारी थी। थोड़ी दूर चाले, बिल्ली रास्ता काटगी, म्हारी तो डांडी सी नाटगी। टहलदे टहलदे अड्डे पे पहुंच गए, थोड़ी देर में एक सरकारी बस आगी, भाज के लटक गए, आराम नै बिठागी। भीतर बड़ के देख्या, कंडक्टर का नाम था दांदा, पोजीशन इसी जणु मारणा हो डांडा। मेरा अर उसका टिकटां पे झगड़ा हो गया, पहले बोदा फिर तगड़ा हो गया। मन्ने उसके दो चार लात घूंसे प्या दिए, फिर हम सवारियां ने बीच में बड़ के छुड़ा दिए। थोड़ी देर में मेरठ का बस अड्डा आ गया, सारी सवारी इस तरियां उतरी जणु भूख्यां ने दलिया ठा गया। म्हारी भी उस दिन किस्मत जाग री थी, अर तले उतर के देख्या ससुराड़ की बस लाग री थी। झोला टांग्या न्याड़ में अर जा पहुंच्या ससुराड़ में। मेरा एक साला था, नाम था घेवर, प्यार तै कह दिया करदे उसने मैसा का देवर। वो मेरे खातर चा बिस्कुट ले आया, मन्ने तो एक दो खाया अर वो सारयां ही ने खा गया। थोड़ी देर में मेरा साला रोटियां खातर बुलाण आ गया। म्हारा भी उस दिन फूट रह्या भाग था अर भीतर बड़ के देख्या बथुए का साग था। मेरी सासू न्यू तो आइटम बम थी, पर उसकी आंख्यां की लाइट थोड़ी डिम थी। वा दो कटोरियां में बेरा ना के ओळ सोळ करगी अर मेरे तो खांड, मेरे साले के नूण धरगी। मेरा साला रोण न हो गया अर सहज सहज कटोरियां न धो गया। खा पी के सो गए अर तड़के तड़क मेरी बहू तैयार कर दी। मेरी भी मौसे ने पीस्यां तै गोज भर दी अर उसके कपड़्यां की गठड़ी मेरे सर पर धर दी। चालदी हाण मेरा साला बोल्या, "रिश्तेदार, मेरी भाण ने डराइयो धमकाइयो ना, कोई गलती हो जा तो बिसराइयो ना।" मैं भी निरा लठ था अर बात कहण में फट था। मन्ने कह्या, "म्हारे गाम में सुथरी ढाल राखण की बाण सै, या जिसी तेरी बाण सै, उसी मेरी बाण सै।" और भी सुनाऊं, रुक जा। जो वही पानीपत वाला केस हुआ था, एक 6 साल की लड़की मारी थी, तो उसके ऊपर लिखण की कोशिश करी है। न्यू सुणी थी, कलयुग में सब किमें बदलेगा, माँ भी बदलेगी, या बात मुश्किल होगी हजम करणी। जिस रचना ने रच के राम भी इतराया था ने, इब उसने भी पड़गी शर्म करणी। सेफ जोन था माँ का आंचल तो बालकां खातर, इब या क्यूकर बनगी नाश करणी। अर ना खुद के बालकां ने छोड़ दी अर ना औरां का ने। सच्ची में कलयुग में माँ भी बनगी खप्पर भरणी। तो एक सीईटी के ऊपर लिखी है। घणी राजी ना हो, सीईटी क्वालिफाई हो गया, या सरकार की सोची समझी सोच है। मुंह ने मीठा तो करेगी, पर पेट कोनी भरे, या इसी लॉलीपॉप है। गाम में चौड़े होके बस न्यू कह सको अक म्हारा सरकारी नौकरी का पेपर क्लियर हो गया, ना इस तै फालतू इसका कोई रोल है। अर ये 40-50 नंबर आले घणे चौड़े ना हो, थारी पिक्चर आवगी ना, ना आगे फिल्म फ्लॉप है।